ਬਗਾਵਤ ਦੇ ਵਿਚਾਲੇ ਹਰਸਿਮਰਤ ਕੋਰ ਬਾਦਲ ਦਾ ਫਰਸਟ ਰਿਐਕਸ਼ਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੀਜੇਪੀ ਤੇ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਦਿੱਤੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪੂਰੀ ਪਾਰਟੀ ਸੁਖਵੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਦੇ ਨਾਲ ਹੈ ਤੇ ਬੀਜੇਪੀ ਦੀਆਂ ਕੁਝ ਕਟ ਪੁਤਲੀਆਂ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਤੋੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਬਾਕੀ ਧੜੇ 'ਚ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਇਸ਼ਾਰੇ ਤੇ ਚੱਲਣ ਵਾਲੇ ਲੋਕ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਨੇ ਹਰਸਿਮਰਤ ਕੋਰ ਬਾਦਲ ਦਾ ਫਰਸਟ ਰਿਐਕਸ਼ਨ ਆਇਆ ਬਗਾਵਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਕਾਲੀ ਦਲ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਜ਼ਬੂਤ ਹੈ ਚੌਥੀ ਵਾਰ ਬਠਿੰਡਾ ਤੋਂ ਸੰਸਦ ਚੁਣੇ ਗਏ ਨੇ ਹਰ ਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਹ ਸਟੇਟਮੈਂਟ ਆਈ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਬਾਗੀ ਅਕਾਲੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬਗਾਵਤ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਭਾਜਪਾ ਦਾ ਹੱਥ ਹੈ ਪਰ ਪੂਰੀ ਪਾਰਟੀ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਦੇ ਨਾਲ ਹੈ ਤੇ ਭਾਜਪਾ ਦੀਆਂ ਕੱਟ ਪੁਤਲੀਆਂ ਤੱਕ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਜਿਹੜੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਤੋੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਬਾਗੀ ਧੜੇ 'ਚ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਨੇ ਉਹ ਭਾਜਪਾ ਦੇ ਇਸ਼ਾਰੇ ਤੇ ਚੱਲਣ ਵਾਲੇ ਨੇ ਤੇ ਉਹੀ ਲੋਕ ਇੱਥੇ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਨੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਜ਼ਬੂਤ ਹੈ ਹਰਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਦਾ ਇਹ ਬਿਆਨ ਵੱਡੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਇਸ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਬਗਾਵਤ ਦੇ ਵਿਚਾਲੇ ਹਰਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਦਾ ਇਹ ਰਿਐਕਸ਼ਨ ਕਿ ਪਾਰਟੀ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਜ਼ਬੂਤ ਹੈ ਤੇ ਬੀਜੇਪੀ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਬੀਜੇਪੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਤੋੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਹੋਰ ਆਗੂ ਵੀ ਇਹੀ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਦੋ ਫਾੜ ਕਰਨ ਪਿੱਛੇ ਬੀਜੇਪੀ ਦਾ ਹੱਥ ਹੈ ਦਿੱਲੀ ਦੀਆਂ ਏਜੰਸੀਆਂ ਦਾ ਹੱਥ ਹੈ ਹਾਲਾਂਕਿ ਹਰਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਨੇ ਤਾਂ ਇਤੋਂ ਤੱਕ ਕਹਿ ਦਿੱਤਾ बीजेपी दिया ही ने बीजेपी का इशारे चलने पार्टी सुखबीर जी के साथ बहुत तकड़े होके साथ में है ये कुछ भाजपा के जो स्टूजेस हैं उनकी तरफ से ये केंद्र की तरफ से अकाली दल को तोड़ने की कोशिश कोशिश की जा रही है साजिश की जा रही है वो जितने भी वो लोग हैं उनमें से ऐसे हैं जो सभी जानते हैं कि वो भाजपा के इशारों में चलते हैं और वो सारा ग्रुप इकट्ठा हुआ है जो महाराष्ट्र में किया वो पंजाब में करने जा रहे हैं लेकिन पूरी पार्टी सुबीर जी के साथ पूरी एकत्रा से और स्ट्रांगली खड़ी है और एक बार फिर वो अपने एफर्ट्स में बिल्कुल नाकाम होंगे पाँच पाँच लोग हैं पाँच लोग हैं केवल बाकी एक में से 112 पूरे सुबीर जी के साथ हैं पूरे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट साथ हैं सारे हल्के के सारे लीडरशिप साथ में जो पांच लोग हैं उसमें से एक का परिवार अभी बीजेपी के एम कैंडिडेट बन उन्होंने चोन लड़ी है दूसरे उन्हीं को मैडम को एस की चोन बीजेपी ने लड़वाई थी जो तीसरे हैं उनके भाई बीजेपी के साथ हैं और जो चौथे हैं वो बीजेपी के साथ ज्वाइन करने के लिए अंदर बाहर अंदर बाहर होते रहे सो so ये सारे बीजेपी के स्टूजेस हैं जो ये कर रहे हैं अकाली दल में पूरी पार्टी सुखबीर जी के साथ बहुत तगड़े होके साथ में है ये कुछ भाजपा के जो स्टूजेस हैं उनकी तरफ से ये केंद्र की तरफ से अकाली दल को तोड़ने की कोश, कोशिश की जा रही है एक साजिश की जा रही है जितने भी वो लोग हैं उनमें से ऐसे हैं जो आ, सभी जानते हैं कि वो भाजपा के इशारों में चलते हैं और वो सारा ग्रुप इकट्ठा हुआ है जो महाराष्ट्र में किया वो पंजाब में करने चाह रहे हैं लेकिन पूरी पार्टी सुबीर जी के साथ पूरी एकत्र से और स्ट्रांगली खड़ी है और एक बार फिर वो अपने एफर्ट्स में बिल्कुल नाकाम होंगे पाँच पाँच लोग हैं पाँच लोग हैं केवल बाकी एक में से एक पूरे सुबीर जी के साथ हैं पूरे डिस्ट्रिक्ट प्रेजिडेंट साथ हैं सारे हल्के के सारे लीडरशिप साथ में जो पाँच लोग हैं उसमें से एक का परिवार अभी बीजेपी चो है बीजेपी के इशारे आगू चल रहे हैं उन्होंने कहा कि जेडे पांच आगू अगे लगे ने पीशारे ही चल रहे हैं सिकंदर सिंह मलुका का ना लाए बिना उन्होंने कहा कि उन्होंने नूह बीजेपी के वालों चो लड़ चुकी है बीबी जगीर कौर बारे उन्होंने कहा कि ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਇਸ਼ਾਰੇ ਤੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਦੀ ਚੋਣ ਲੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਦੀ ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਰਖੜਾ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਭਰਾ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਵੀ ਕੰਟੈਕਟ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਪ੍ਰੇਮ ਸਿੰਘ ਚੰਦੂ ਮਾਜਰਾ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਪਾਰਟੀ ਬੀਜੇਪੀ ਨੂੰ ਜੁਆਇਨ ਕਰਦੇ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਜਾਨੀ ਕਿ ਹਰਸਿਮਰਤ ਕੌਰ ਬਾਦਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ 117 ਹਲਕੇ ਨੇ प्रधान हैं अकाली दल के सुखबीर सिंह बादल वो लगातार गिरावट की ओर जाती जा रही है अकाली दल के प्रधान थे दो दफा कंटिन्यूसली सरकार बनी सुखबीर सिंह के बादल की प्रधान की हेड बने और ये सब लोग ऐसे घड़ी करके रहे थे सुखबीर तेरे साथ हैं सुखबीर तेरे साथ हैं जब से कहते हैं कि सुखबीर के आने के बाद गिरावट आई है उससे बाद चार दफ़ा इन्होंने सुखबीर सिंह बादल के दस्तों के तो टिकट ली है मैं कहता हूं मैं उनकी जगह होता तो मेरा ये विचार होता कि पार्टी प्रधान कमजोर है उसकी नीति ठीक नहीं मैं पार्टी प्रधान से टिकट ना मांगता उन्हें तो डॉक्टर चीमा को हरा अपनी टिकट जिद से ली है ये अगर प्रधान कमजोर था टिकट लेने की क्या जरूरत थी जी आप इनके पीछे किसकी ताकत मानते हैं नागपुर शक्ति काम कर रही तो है कहीं ना कहीं बीजेपी को जमा कहीं नहीं कहीं सीधी नागपुर अकाली दल नागपुर तो अब आज वर्किंग कमेटी की बैठक जो है कहीं ना कहीं उन पर कार्रवाई की जा सकती है क्यों कार्रवाई करेंगे जो पास ही हो गए जब घाई छोड़ गए किराएदार को तो दब दा, निकालने का दावा करना पड़ता है अगर वो रिटे, रिटेन करे हाउस में अगर इधर आके कोई खलबल करते तो फिर निकालते तो ये मान लिया जाए कि वो अब पार्टी के अंदर नहीं है ही नहीं छोड़ गए अभी मानने की बात है है ये तो सच देख रहा है। जो बाहर जाके वो कहने ना, बेगान्या लावे जराने अपने न मारे ताने फिर वो अपने तो नहीं हो गए आप देख सकते हैं कि ग्रेवाल साहब हैं और लगातार यही कह रहे हैं कि जो बेगान ਮਹੇਸ਼ਿੰਦਰ ਸਿੰਘ ਗਰੇਵਾਲ ਦੀ ਵੀ ਵੱਡੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਸਾਹਮਣੇ ਆ ਗਈ ਆ ਮਹੇਸ਼ਿੰਦਰ ਸਿੰਘ ਗਰੇਵਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਬਾਹਰ ਜਾ ਚੁੱਕੇ ਨੇ ਪਾਰਟੀ ਤੋਂ ਕੱਢਣ ਦਾ ਸਵਾਲ ਹੀ ਨਹੀਂ ਜਦੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਪਾਰਟੀ ਛੱਡ ਚੁੱਕੇ ਨੇ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਅਕਾਲੀ ਆਗੂ ਬਗਾਵਤ ਕਰ ਚੁੱਕੇ ਨੇ ਉਹ ਪਾਰਟੀ ਛੱਡ ਚੁੱਕੇ ਨੇ ਇਹ ਕਹਿਣਾ ਹੈ ਮਹੇਸ਼ਿੰਦਰ ਸਿੰਘ ਗਰੇਵਾਲ ਦਾ ਅੱਜ ਵਰਕਿੰਗ ਕਮੇਟੀ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੈ ਤੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਆਗੂ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਪਾਰਟੀ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕਜੁੱਟ ਹੈ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜੇ ਬਾਗੀ ਅਕਾਲੀ ਧੜਾਏ ਉਹ ਵੀ ਲਗਾਤਾਰ इसते विचाले चर्चावं कर रहे हैं। बीते कल भी जलंधर मीटिंग हुई है